नाज़रीन, अवामी न्यूज़ में खबरन जो सिलसिलो जारी है। इन वक्त असीं तव्हांखे बोज़दार वडा खां ख़बर ॾींदा हलूं त धारियुनि खे डोमिसाइल जारी करण खिलाफ़ बोज़दार वडा शहर में जसकम तरफ़ां मीर हसन बोज़दार, कामरेड एजाज़ पड़ियार, इरशाद पड़ियार, निसार अहमद टांवरी, शाहिद पड़ियार ऐं ॿियनि जी अॻवानी में नाक चौक खां रैली कढी खानवा पुल ते एहतजाज मुज़ाहिरो करे धरणो हयो वियो। इन मौक़े ते मुज़ाकरा अॻवान चयो त सिंध में धारियुनि खे कूड़ा डोमिसाइल जारी करे सिंध जे माण्हुनि सां वॾो ज़ुल्म कयो वियो। कूड़नि डोमिसाइल ज़री धारियुनि खे नौकरी ॾेई सिंध जे माण्हुनि जा हक़ गज़ब कया विया आहिनि। जॾहिं त सिंध जा सिंधी नौजवान हथनि में डिग्रियूं खणी नौकरी न मिलण करे सख़्त परेशान ऐं ख़ुदकुशियूं करण ते मजबूर आहिनि। हिननि चयो त बेरोज़गार सिंधी नौजवान पंहिंजे हक़नि लाइ सरापा एहतजाज करण बावजूदि हुकूमत जे कननि ते जूं बि कान थी चुरे। सिंधियुनि जे हक़नि ते धाड़ा हणी पंजाबी आफ़ीसर मुक़ररु करे सिंधियुनि खे अक़लियतनि में तब्दील करण जी कोशिश कई पई वञे, जंहिंजी सिर्फ़ मज़म्मत न पर असीं मज़ामत कंदासीं। हिननि वज़ीर आला सिंध खां मुतालबो कयो त सिंध में धारियुनि खे जारी कयल कूड़ा डोमिसाइल रद्द कया वञनि। कूड़ा डोमिसाइल जारी कंदड़नि खिलाफ़ कानूनी कार्रवाई कई वञे, न त ॿी सूरत में पूरी सिंध सरापा एहतजाज बणिजी वेंदी। वधीक ख़बरनि ऐं तफ़सील जे लाइ विज़िट कयो असांजी वेबसाइट awamiNewsHD.com ऐं ॾिसंदा रहो अवामी।